ज्यादा कोनी। हा, ज्यादा कसेन बोले तो आपण? आपल्याशी ठावे। काई? हा। आपणासी ठावे। इतराशी सांगावे। शहाणे करुनी सोडावे। सकळ जन। कारण केरे सा खरोखर। हा। जीवनेर विचार करा भिया। हो। मस्त भजन चालेवाळो छ। हा, चालेवाळो छ। फक्त तम शांत रे सांभळेवाळ। हा। रो। वा। करताई। हा रे। सुंदर अशा प्रकारे ती। वा। ओ भगवान परमात्मान प्रार्थना करानी चालू विषय सुरुवात करा। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। वा वा। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। वा। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। वा, वा। पतित पावन सीताराम। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हो, हो। रघुकुल रीत सदा चली आई। वा, वा। प्राण न जाए पर, हा, भजन न जाई। वा रे वा। कोनी काई? हाव रे। करताणी खरोखर। वा। हा। जना दशरथ राजा। हा। वायान निकळो। हा, निकळो। दशरथ राजा। हा, वा। वायान निकळो रे, निकळो, निकळो। लावा लष्कर सारे सोबतेर मे ले मेलो। हा, ले मेलो। अन वायान निकळो। निकळो। जना। हा। वायान झालो दशरथ। वा, वा। वायान झालो रे, वायान। वा, वा। वायान झालो रे। वायान झालो दशरथ। वायान झालो रे, वायान। वायान झालो रे। ए वायान झालो दशरथ। वायान झालो रे, वायान झालो दशरथ। वायान झालो रे। ओ, दशरथ राजा। हा। लावा लष्कर सारी सोबतेर मै लेलदो। लेलदो। वायान निकळ पडो। निकळ पडो। वायान निकळ पडो। गुरुर आशीर्वाद लेलदो। हा, वा। वसिष्ठेन। वा। सोबतेर मै लेलदो। हा, लेलदो, लेलदो। आणि निकळो रे वायान। हा, निकळो। ओ, सारी टांडेर लोक सोबतेर मै लेलदो। हा। वायान निकळ पडो। वा, वा। पण जना वायान निकळो। हा, वा। जना रावणेन मालम पडगो। हाव नी। रावण। हा। रावणेन मालम पडो। राम जन्मेरे आंग। राम जन्मेरे आंग रावणेन ओर मोत कळी ती। हाव नी। केन कळी? हा। रावणेन। वा, वा, वा। रावणेन कळी। वा। की दशरथ राजा रे घर हा, वा। जो पुत्र जन्मेन आवाळो छ। वा। ओर हातेर मै मार। हा। मोत छ। मोत छ। मोत छ करताणी। हा। हो। ऊ दशरथ राजा। हा। वायान निकळो रे, रावणेन मालम पडगो। वा। लावा लष्कर सारी सोबतेर मै लेन दशरथ राजा निकळो वायान। वा, वा। वायान चालो जारो जरे। वायान चालो जारो जरे। ए, सारी नगरी वाळेर आशीर्वाद लेन दशरथ राजा निकळो वायान। बोल, बोल। आनंद वेरो जमाने रे। सारी नगरी हरी भरी रे। ओ, दशरथ राजा सारी नगरी वाळेरो आशीर्वाद लीधो। हा। लावा लष्कर सोबतेर मै लेताणी। वा, वा, वा। वायान निकळ पडो। निकळ पडो। वायान। हा, निकळ पडो। वायान निकळ पडो रे प्रदीप भाई। हाव नी, चले। वायान जारो। हा, जारो। हा। आणि नदी रे मै नौका रे मै छ। हा। दशरथ राजा वायान जारो छ। वा, वा, वा। पण एवढी कौशलपुरेरे माई। हा। कौशलपुरेरे माई। हा, कौशलपुरेरे माई। कौशल्या माता। हा। नवलेरी सुंदर अशा प्रकारेती। हा। वाया लाग रे आंगाडी। हा, लाग, लाग। कोनी काई? हाव नी। आंगाडी नवलेरी। हा। बरदाट नवलेरी। हा। आणि उ नवलेरी शोभ कौशल्या माता। वा। कौशल्या माता नवलेरी शोभ। शोभ, शोभ। दशरथ राजा एतडू शोभ रे। वा। हा। हाव नी। जन वायारे मंडपेर माई। हा। वायारे मंडपेर माई। मंडपेर माईती रावण तेरे विचार कीधो, रावण। हा। ब्रह्मदेवेन पूछे लागो। पूछे लागो। की देवा। आओ। मारो मरण केर हातेर माई छ रे? हा, केर हातेम छ कलागो। ब्रह्मदेव केलागो। हा। ओ। दशरथेरे घर बेटा जन्मेन आया। आया। अन तारो मरण ओर हातेर माई रिया केला। वा, वा, वा। कोनी काई? हाव नी। जन केलागो दशरथेर वायाच न वे दिनो। हा। दशरथेरो। वायाच जर न वे दिनो। वायाच जर न वे दिनो। हा। मरण कतेती आय? हा, मरण कतेती आव केलागो। दशरथेर वायाच कोनी वे दू केलागो रावण। हाव नी। हो। वा। रावण मनेर माई विचार करन लंकाती निकळो वाया रे जना। बोल, बोल। कौशल्यान लायो वाठारे। वाठारे मारे राम। आई माता रोवा मारे रे। मारे रे आए वा। कौशल्या मातान रावण मंडपेरे माईती वठान लियायो। हा, लियायो। सीतारो अपहरण कीधो जो कोनी काई नवल छेनी। वा, वा, वा। पण कौशल्या मातान बी, हा, चोरन लायो रे। ओ, लायो, लायो। रावण। हा, चोरन लायो। चोरन लायो। हाव नी। चोरन लायो प्रदीप भाऊ। लायो, लायो। आणि समुद्रेरे काटे पर। हा। ओ, राक्षस जातेरो जो मित्र रे। वा, वा, वा। ओरे कन लातानी, एक पेटीर माई, लकडार पेटीर माई बंद कर दिनो। कर दिनो। आणि वो समुद्रेर काटे पर मेल दिनो। हा, मेल दिनो। कौशल्यान। हा। मेल दिनो। मेल दिनो। मेल दिनो। आणि मेलेरे बादेर माई। हा। दशरथ राजारे सामू गयो। गो, गो, गो। दशरथ राजार नाव पाणीर माई। हा, पाणीर माई। नाव। पाणीर माई। पाणीर माई रा। हाव नी। पाणीर माई नाव र जना वटान रावण बळधारी। हा। आणि वटान फेक दिनो। फेक दिनो। हो, नर्मदा नदीरे माईती। हा। नाव वटान फेको। वा। नाव जे टाइमेन वटान फेको। फेको। सारे लोक नावेरे माईती पडगे रे। हा, पडगे, पडगे। परंतु दशरथ राजा। हा। आणि वशिष्ठ। वा। दोई रेगे। रेगे, रेगे। नावेरे इशारेती, हिसाबेती। हा। ना काटे पर चलेगे। चलेगे। एक एक काटे पर। हा। चलेगे। वा। अब वायार तो टाइम आरीच। आरीच। वायार। टाइम आरीच। टाइम आरीच रे। हाव नी। ओ। वायार टाइम आरी दशरथेर, वेळ कनेती निकळतो जारो जन। लागी वाया ओ रे। लागी वाया ओ रे। दशरथ राजा मनेर माई विचार करो। वा, वा, वा। ओ। वाया कु लागिय। हा, कु लागिय। परंतु विचार करा रे। हा। तमने बला रे जोड़ी भिया। पालकती मारन बेसगो भडा तू। हा। वा। अब भरेनी उकटाळा रोजोन जरा। हाव नी। का? का? का केरे छा? का? दशरथ राजार जना नौका काटे पर चलेगी। चलेगी। समुद्रेरे माईती लाट आई रे। हा, आई। समुद्रेरे माईती लाट आई। लाट आई भिया। हाव नी। जना लाट आते बरोबर जो कौशल्या माता जे बक्सार माई बंद र। बंद र। जे पेटीर माई बंद कर मेलो तो रावण। हा। लाटेर माई उ पेटी पाणीर माई चलेगी। चलेगी। आणि उ लकडार पेटी। हा। तरन जे काटे पर नाव र दशरथ राजार। वा। जे काटे पर। हा, नाव र। नाव र दशरथ राजार। वा। वो काटे पर, जो कौशल्या माता जे पेटीर माई वेती, वो पेटी दशरथ राजारे वो नौकारे कन। हा। तरंगती पेटी चलेगी। वा, वा, वा। दशरथ राजान वाटो पेटीर माई काई छ। हा, काई छ वाटो ना। दशरथ राजान वाटो पेटीम काई छ। वो खोलन दिठो। हा। तो कौशल्या मातार। वा। जरा फरतोर लक्ष्मण आडे। भियारे समुदी। वा। 51 रुपया देणगी, धन्यवाद। हाव नी। ओ, करताणी। वा। का केरे छा? का? हा। कौशल्या माता। हा। वगाडन देखो तो कौशल्या माता र। वा, वा, वा। कौशल्या माता। र। ओ पेटीर माई र। पेटीर माई। जना दशरथ राजा पूछो। हाव नी। ओ, अतरी सुंदर स्त्री। हा। कतेर छी करन पूछो तो के लागो म कौशलपुरेर। हा। ओ, कौशल्या छू। हा। ओ, के लागो तार सोबतेमच मारो वाया लागेवाळो र। वा। पण कर्म टळच काई भिया? हा, टळेनी। ओ, वा, जे कर्मेर माई लेख छ। हा, वा। उ टळेनी रे। हा, टळेनी। गुरु वशिष्ठेन माई लिदे। हा, लिदे। हा, गुरु वशिष्ठेन। हा। आणि वाया लागो रे। वा। कारण हमारे प्रेम भ्या सुंदर काई असो आलाखंडेर लडी बोलरो छ। वा, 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 वा। अहो लडी उत्तमेन पटच। हाव रे। आणि तम सांभळो छो। वा, वा, वा। हमनेन बी जतरा काई मालम छ। हा। उ तमारे समोर मांडा छा। वा, वा, वा। का केरे छा? का? वो बी लडीर माईती सुंदर असे भाग निकळच। वा, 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 वा। काई निकळच? हा, भाग निकळच। जना वो सोनवा झोका रमी। हाव रे। आणि वो आनंदेरे माई मग्न वेगी रे। हा, वेगी, वेगी। वो रमतीर माई गुण वेगी। हा। आणि नाची भिया। हा, नाची। के लाग। हा। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। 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 वा, वा, वा। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। बापू देखारो छे बंजार केरी छोरियो। बोल, बोल। बापू देखारो छे बंजार केरी छोरियो। बापू देखारो छे बंजार केरी छोरियो। बापू देखारो छे बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। वा, वा, वा। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। ए भाया देखारो छे बंजार केरी छोरियो। वा, वा। भाया देखारो छे बंजार केरी छोरियो। भाया देखारो छे बंजार केरी छोरियो। भाया देखारो छे बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। वा, वा। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। सामका देख छे बंजार केरी छोरियो। वा, वा, वा। सामका देख छे बंजार केरी छोरियो। सामका देख छे बंजार केरी छोरियो। सामका देख छे बंजार केरी छोरियो। आपण थोडा थोडा काले रे छा प्रदीप भाऊ। हा का? विशेष तो कधी विषय मांडाच नी हम। हाव ने। विषय तो काई आपण विषय माई आयेच नी। हा। हम समाज प्रबोधन पर कार्यक्रम कराचा। हाव ने। कोनी काई? हाव। अनु मस्त कार्यक्रम चालच। वा, वा, वा। परंतु भिया, हा, लडीर विषय मांड दिनो। वा। हो। पण आपण जसो जसो बोलता वसो बोला। बोला, बोला। कारण केरे छा, हा, बंजारा समाजेर माई संस्कृती जगावा। वा। कोनी काई? हाव ने। बंजारा समाजेर संस्कृती जगावा। जन तीजेर वात क्यो भिया। हाव। जन छोरी नाची रे। नाची, नाची। धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरी। वा, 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 वा। धीरे धीरे नाची रे। हा, नाची। ओन कच रमणो। हा। ओन कच रमणो। अब बी रमच नी। हा, रमच नी। अब कुण रमच? अब रमणो छेनी, हुबो धासणो छ अब। अबेर छोरी पोरी हानू रमेनी। हा, रमेनी। अबेर छोरी तीजेम रमेनी। हा, रमेनी। कना रमिया? ये डीजे पर नाच जोडी। आपणे सामू केलो। एवढी नाचेनी। हा, एवढी नाचेनी। आपणे सामूर वात। एवढी डीजे चक छेनी को। हा, डीजे छेनी एवढी। हा। हा। आपणे सामूर वात केरे छा। हा, केरे छा। डीजे पर नाचे लागी बाई पोरी। हा, नाचे लागी। लोकुर वायारो नास वे जावच रे। हा, वे जावच नी। लोकुर वाया सदेती लागेनी। हा, लागेनी। लागच काई? हा, लागेनी। करताळी। हा, वा। वायार माई डीजे बंद वेणू। हा, बंद वेणू। वायार माई डीजे बंद वेणू। छोरी पोरी नाचेरो बंद वे जाव। हा, वे जावच नी। पण डीजे जर न लगाय प्रदीप भाऊ। हा। तो वाया बी लागे देनी। हा, लागे देनी। काई एक भानगड छ काई? हा। अब तारच वायार गत देखा। हाव नी। येर वायार माई डीजे कोण लगाय? हा, कोण लगाय रे व्यक्ती? लगायरच कोनी वेत्ती। हा, लगायरच कोनी वेत्ती। हाव नी। हा, पण जुतू करन। जुतू करन लगाय। हा, जुतू करन लगायच कोनी बाई मग। अंगाडी लगायच कोनी। लगायच कोनी। का लगाय बाजेर बाई? हा, वाया दी दन रेगो। रेगो नी। हा, वाया दी दन रेगो। रेगो। सासूबाईर फोन आयो। सासूबाईर फोन आयो। हा, जमाई। जमाई। डीजे जर लाते वियो। डीजे जर लाते वियो। हमार तांडे एक तरुण छिचार बाई बापडी, एक थांबेवाळा कोनी केला वाया सारू। वाया सारू, एक लोक थांबेवाळा कोनी। हा, आव केला गो बुडे बुडे डोकरा बऱ्या वाया लगा। जाव। हा, जाव। मग सासूबाई, काही करायचं? काही कारण? हा, डीजे जर लायो। तोच वाया लगायेन तयार छू के लागो, नाही तर वाया कॅन्सल। वाया कॅन्सल। हा, मको मोठाणी वेगी बा टाइमे पर्या। हाव नी। हा, म अतरा जणेरो बस्ता गिस्ता बांधन लायो, गाडी गिडी लगा दिनो। सारी बात वेगी। हा, बेसन घोडी कर लिदो। हाव नी। हा, आणि सासूर फोन। ऐन टाइमे पर सासू घोळ घाली। हा, घोळ घाली। ऐन टाइमे पर सासू घोळ घाली। सासू घोळ घाली। हा, जर देखो के लागो तम जर डीजे लगाते हुए तो वायान आओ, नाही तो वाया आव मत। हा, वा आव मत करन के दिनी। अनु केला। हा, जना म विचारेम पडो। विचारेर माई पडगो। हा, आपणेन तो डीजे लगायर कोनी। अब आपणेन तो डीजे लगायर कोनी। लगायर कोनी, टाइम देखा तरी कत। देखा तरी कत। हा, कशी जाणान माणान एक बारक्या सो रिक्षा बॉक्स गिक्स घाल लेगो। जुतू करन लेगे। हा, म्हणजे डीजे लेगो म। डीजे लेगो। हा, लेगो वरती तांडेर वरती नेमका कनेशिक पोचगो। तांडेर कनेशिक पोचगे। हा, पिपळेर झाडे उभो कर दिनो ले जा। उभो कर दिनो डीजे। छेंडी म। छेंडी म र। हा, दोपरेर 12-1 वाजरो। 12-1 वाजरो। हा, तांडे माईती फोन सुरू वेगे। फोन सुरू वेगे। हा, की हा, कतेशिक आवगे छो करतानी विचारे हो। विचारे लागे। हा, मको 1 तास वेगो जाम झाडे हेट उभे छा। झाडे हेट उभे छा। हा, कारण काई छ कोनी सासूबाई काई विचारे। कारण छ का उभे छो? कारण काई छ कोनी विचारे। विचारे नी। हा, म एकच वात केलागो। केलागो। हा, मार सासू जर ये डीजे नाचती वेणू। मार सासू जर ये डीजे नाचती वेणू। तोच वाया करेन तयार छू। तो वाया करेन। हा, तयार छू। नतर वायान आयवाळो। हा, छेनी केलागो जू समाजे माया। जू समाजेर माई। हा। डीजे बंद वेणू। हा, वेणू, वेणू। समाजेर काहीतरी आछी वात म्हणणू। म्हणणू, म्हणणू। करन केरे छा। हा। डीजे बँड तम बंद करो, टाटा सोबतेर माई। वा, वा। डीजे बँड तम बंद करो, काय डफडा सोबतेर माई, वाया रे माई। माता वेरी दो लढाई, वाया रे माई। माता वेरी दो लढाई। हा, डीजे बँड तम बंद करो, काय डफडा सोबतेर माई। वा, वा। डीजे बँड तम बंद करो, काय डफडा सोबतेर माई, वाया रे माई। माता वेरी दो लढाई, वाया रे माई। माता वेरी दो लढाई। ओ हो हो हो। डीजे बँड तम बंद करो, चाय डफडा सोबतेर माई। वाया रे माई। माता वेदी जो लढाई, वाया रे माई। माता वेदी जो लढाई। वाया रे माई लढाई वेनी। हाव नी। पण डीजे लगावणो कोनी भिया। हा, कोनी। ये डीजे पर नाचेवाळेर काई हाल छ रे? हा, काई हाल छ? हा, काई केरे छा? काई? डीजे पर नाचेवाळेर विचार देखा। हाव नी। बालाजी राठोड, रेवाळ पिडगाव भियारे सामुती 21 रुपया दिने, धन्यवाद। अमोल राठोड, रेवाळ पिडगाव भियारे सामुती सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। वा। करतानी, हो, पछ का कोन लगारो डीजे? ये डीजे पर नाचेन जावाळ येनुन मालम रेनी की वराड कनाशी गोटो चले। हाव नी, हाव नी। दुसरे दन ई मंग्या निंदे माईती उठिया। उठिया। काई केच भडा, हमार समोर वराड आयो तो आता छ काई रे? हा। ए वेंडो। हा, वेंडो। वराड कालेनच घरेन पुचगो। हा, पुचगो केलागो। तू एवढी किमंड करो हिंडी। हा, सार दन आंबार झाड हेट सुतो तो। ओ टेपच छेनी। हाव नी। करताना विचार करा रे। हा। समाजेर माई आछी वात घडी चाय। हाव नी। अन घरेर माई एकी रे चाय। वा, वा, वा। काई? काई? सोनो चांदी चायनी सवसाय मारे सोरे। वा, वा। सारी बगुणा रे ओ घरे मारा। वा, वा। सोनो चांदी चायनी सवसाय मारे सोरे, सारी बगुणा रे ओ घरे मारा। सोनो चांदी चायनी सवसाय मारे सोरे, सारी बगुणा रे ओ घरे मारा। सोनो चांदी चायनी सवसारे। सोरे सारी बगुणा रे ओ घरे मारा। सोनो चांदी चायनी सवसारे। मारे सोरे सारी बगुणा रे ओ घरे मारा। सोनो चांदी चायनी संसारेमा। पण काई चाय? काई? सोने सरी गुण घरेर माई चाय। हा, चाय। करतानी केरे छा? हा। सत्वगुणी पती मारो सुंदर। वा, वा। ओ मारो एकनाथ बापू रो मंत्र। बोल, बोल। जरा सुख समाधानी राज घरे मारे। सोरे सारी बगुणा रे ओ घरे मारा। सोनो चांदी चायनी सवसारे मारे, सोरे सारी बगुणा रे ओ घरे मारा। ए सत्वगुणी पती मारो जगेती सुंदर। तो गुडीपती मारो जगेती सुंदर। ओरो मारो एकमत बापूरो मंत्र छ। हाव नी। बस घरेर माई काई चाय? काई? सुख समाधानी चाय रे। चाय, चाय। हाव, काई चावछ? सुख समाधानी। दाग दागिना न रे तो चालच। वा। सोनो चांदी न रे तरी चालच। हाव नी। पण सुख समाधान चाय। वा। एक बाई हाटेर माई गी, माटीन बाई के लाग। वा, वा। माटीन बाई के लाग। वा, वा, वा। लाग सारी लोक दागिना दरावछ। हाव। जेर जेर बापडीन दागिना दरावछ। दरावछ। हाव नी। पण तम कनाई दरावनी। हा, कनाई दरावनी के लागो। हा। जना माटी के लागो, ये 500 रुपया लेजो। हा। ये 500 रुपया लेजो। आणि दागिना लिया के लागो। हा, लिया। बाई हाटेर माई गी। हा, गी। दागिना लेलदी। हा। दागिना लेलदी। आवाज दन रे भाया, थोडा आवाज दी भाया। दागिना लेलदी। हाव। अन लेलेर बादेर माई। लेलेर बादेर माई। घालली दी डिले पर। हा। अन सारी हाटेर माई फरे लाग। हा, फरे लाग। बाई हाटेर माई फरे लागी। हा, फरे लागी। पण चोरेर नजर बाई पर पडी। पडी, पडी। बाप के लागो, सारी मलक चोरी करी आय। हा। अतरा भला दागिनार बाई कते ती के लागो। वा। अब सारो दन वा हाटेर माई बाई फरी। फरी। सांज चोर ओर पतो लगाते लगाते घरे ताणी आवगे। आवगे। आवगे तो आवगे। आवगे तो आवगे। वो ध्यान रखाड मेरे। हाव नी। बाई सवा आठ वाजता स्वयंपाक वगैरे करनाकी। करनाकी। 9-10 वाजता खालदे। खालदे। अन मस्त सोगे। सोगे, सोगे। अब चोर घरेर माई आवगे। आवगे। बाईर गळे पर चाकू लगा दिने। हा, लगा दिने। बाई दागिना द। हा। बाई काई दागिना देन काम छेनी। हा, छेनी। झटापटी चालगी। हाव नी। जना चोर जो कोई दागिना खोसे लाग, बाई दागिना देनी। देनी, देनी। कदरन कदरन बाईन मारे। मारे। बाई कदरन दागिना दे दिनी। देनाकी, देनाकी। देनाकी तो देनाकी, अंगे ताणी जाय दिनी। हाव। अन चोरेन के लाग, ले जाओ, ले जाओ। हा। काईतरी ले जावळे छो के लागो। हा, काईतरी ले जाव छो। नकली तो छ। नकली तो छ। चोर होटो फरे प्रदीप भाऊ। हा, फरे। अतराच कुटे। हा। अतराच कुटे। अतरा कुटे। हात दुखेस्तर कुटे। हाव नी। जना बाई केरी, मारो, मारो। हा। मार जर माटी दारू पीन आयो। आयो। एती भी ज्यादा मारस। एती ज्यादा मारस के ला। कोनी काई? हाव नी। करताना विचार करा रे। वा। सोनो चांदी चायनी सवासारे, सोने चांदी चायनी सवासारे, सोने चांदी। माता पिता भाई भेन मारो रे पर। लक्ष्मी नांद तारे घरे मारे, सोने चांदी। करतानी खरोखर। हा। हा। तार भेनो भी ज्यादा चलडातो चलडातो जारो छ। वा, वा, वा। अन लंबायर माई की उपयोग छेनी। हा, वा। कारण भिया सुंदर असो लडी बोलरो छ। हा। मस्त बोलच, आपण अतरा बोलन। हा। आताच विराम दा। वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। अन तम लडी पर ध्यान दे रे छो। ओरे सारू पछ म थोडाच वेळ बोलन बंद कररी ती। ओरे सारू। हा। का केरे सा? का? हो। पण हानू घरेर माई सोने सरीको। हा। गुण चाय। हा, चाय, चाय। सोने सरीको। गुण चाय। गुण चाय रे। हाव रे। हो। जना। हाव। दशरथ राजार घरेर माई वो गुण र। र, र, र। कोनी काई? हाव ने। वो घरेर माई। हा। वो गुण र। र। दशरथ राजार वाया पार पडगो प्रदीप। हा, पडगो, पडगो। अन वाया पार पडेर बादेर माई। बादेर माई। खूप काही दन वेगे। हा। खूप काही दन वेगे। आणि दशरथ राजान पुत्र प्राप्ती छेनी। हा, छेनी। पुत्र वेनी। वेनी। हा। जना गुरुरे कन चलेगो। हा, चलेगो, चलेगो। हा, गुरुरे कन चलेगो। चलेगो। आणि दशरथ राजा पूछे लागो। हा। पूछे लागो रे। दशरथ पूछे पूछे लागो रे, दशरथ पूछे लागो। गुरुरे कन चलेगो। हा। आणि पूछे लागो। वा, वा, वा। खूप काही दन वेगे के लागो वायान। हा। परंतु बालबच्चा छेनी। हा, छेनी। घरेर माई सारी सुख छ। हा। परंतु बालबच्चार कमी छ रे। हा, वा। जना गुरु वन के लागो। वा। गुरु के लागो। के लागो। हाव ने। राजा। हो। घरेर माई सारी बात छ। छ। परंतु यज्ञ करणू लागच के लागो। हा, यज्ञ करणू लागच। हो। बोले लागो रे। तू काही बोले लागो। ए समाळी। वाक्यन सामळताणी दशरथ राजा निकळ पडो। निकळ पडो। आवगो भिया। वा, वा। आणि यज्ञ करेर तयारी कीदो। कीदो, कीदो। यज्ञ करेर तयारी कीदो। तयारी कीदो। हवा। हो, दशरथ राजा। हाव। यज्ञ करेर तयारी कीदो। कीदो, कीदो। दशरथ राजा कीदो तयारी, होम हवनेर करनाको पूजा सारी। आहा। देव प्रगट हुयो अगनी में, अगनी में मारो। देव प्रगट हुयो अगनी में, अगनी में। दशरथ राजा गुरु रे सामळते बरोबर होमेर तयारी कीदो, यज्ञ लगायो। लगायो, लगायो। यज्ञ लगायो। यज्ञ लगाय रे बादेर माई। हाव नी। वो यज्ञ रे माई अग्निदेव प्रगट हुयो। वा, वा, वा। अग्निदेव प्रगट हुयो। आणि दशरथ राजा रे कन मांगो। हा, मांगो। काई मांगो? काई? खीर चावच के लागो खीर। हा। आणि खीर दशरथ राजा दिनो रे। वा, वा, वा। दशरथ राजा दिनो। खीर दिनो। वा। हातेम लेते बरोबर दशरथ राजान दिनो। हाव नी। आणि अग्निदेव दशरथ राजान बोले। बोले, बोले। बोले लागो। बोले लागो। दशरथ राजा ए बोला। खीरा निर्माई जलाना अग्निदेव बोले लागो दशरथेना। राणी ना देवा खाए रे, खाए रे मारो राम। खाए खीरे रे, खीरे रे आए। जना दशरथ राजा हातेर माई खीरेर पात्र झला दिनो। हाव। आणि के लागो, हा। येर माईती तिन्हीन प्रसाद, तिन्हीन खाय द। हाव नी। करताणी हनु अग्निदेव बोले लगो। बोले लगो। जना, हा। दशरथ राजा लेगो। हा। अन दशरथ राजा केर हातेर माई झलायो? हा। कौशल्यार हातेर माई दे दिनो। दे दिनो, दे दिनो। कौशल्यार हातेर माई दे दिनो। पण तिन्ही रो घणो प्रेम र। हाव नी। तिन्ही जणी रो प्रेम र। प्रेम र रे। हा। जना तिन्ही वो अंगाडी, हो। तिन्ही येन खादी। हा। खीरेन। खादी, खादी। थोडा थोडा करन। हा। तिन्ही वेन खादी। वा, वा, वा। पण बाल बच्चा, हो, तर विचार करा। हा। कोणी काही अशा प्रकारे ती जना। वा। दशरथ राजार खीर खाय रे बादेर माई। हा। अय्यो। खीर खाय रे बादेर माई। हो, दशरथ राजान बोले। हा। खीर खायेर बादेर माई भिया देखा रे। हा। आसो जीवनेर माईती बालबच्चा प्राप्ती करे सारू काई काई चावछ। वा। जीवनेर माईती। हा। बालबच्चा प्राप्ती करे सारू काई काई चावछ। हाव रे। आणि राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जन्मेन आवगे। वा। दशरथेर घरेर माई। हा। राम लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न जन्मेन आये। आय, आय, आय। जन्मेन आये जना। हाव। बडो आनंद वेगो नगरीर माई। हा, वेगो। हा, नगरीर माई। आनंद वेगो। आनंद हुयो रे। हाव। हा, पचा आनंद हुयो रे। नगरी माई आनंद हुयो, दशरथ राजा ए बोला। ए आनंदेर माई दन पार पड रे दशरथ राजार। कैक दनेन बाल बच्चान मेलो शिकेन। बोल, बोल। गुरुकुलेम ले जान मेलो। गुरु शिक्षण दिनो। ओ, चारी राजकुमारेन गुरुकुलेर माई शिकेन घालो। घालो, घालो। गुरुकुलेर माई। हा। शिकेन घालो। वा। आणि शिक्षणेर माई आसो शिक्षणेरो भर पाडो रे। हावा। अंगाडीरे जमानेर माई हानू शाळा कोनी र। हा, कोनी। अब शाळा छ तरी बालबच्चा सदेती शिकेनी। हा, शिकेनी अब। मार टाइमीन शाळा र शिकेर। हावनी। मार टाइमीन शाळा र। शाळा शिकेन र। वा। परंतु म शिक्षणच कोनी किदी। हावनी। जे टाइमीन शाळा भरा जाव, 10 वाजे दरम्यान शाळा भराव। चावळ खायन जाती ती तू। हा। हावनी, चावळ खायन जाई। चावळ खायन जावा तो जावा। हा, दोपरेर घंटी वाज जाव। वाज जाव। हा, सांजेन डायरेक्ट दप्तर लेनच घरे, घरे डिगरी आवा। हा। कोनी काई? वा, वा, वा। मास्तर एक दन आपणे घरे समोर आयो प्रदीप भाऊ। आयो, आयो। अन मार याडीन के लागो मास्तर। हा, हा, बोलो तार याडी। बाई, तुमची मुलगी काय शाळेतच हा, येत नाही के लागो। येत नाही के लागो। हाव ने। अब हमारे समोर सोयाबीन काढेर गडबड चाल री। हाव। सोयाबीन काढेर गडबड चाल री। गडबड चाल री। वा। आणि पच, हा। सोयाबीन काढेर पिरियडेर माई मास्तर आवगो, मास्तर आन मार याडीन बोले लगो। बोले लगो। अब मार याडी बी मस्त शुद्ध मराठी बोल। हा। मार याडी मास्तरेन के लाग। हा, तार याडी। काय सांगायचं मास्तर दादा तुला? हा। मार याडी के लागी। हा, काय सांगायचं मास्तर दादा तुला? काय सांगायचं मास्तर दादा तुला? हा। मीच प्रभाती 4 वाजता उठली। उठली के लागो। तार याडीर मराठी भाषा। मार याडी शुद्ध मराठी बोल। तारपेक्षा जास्त शिकमेली। आवडी। हावनी। मीच प्रभाती 4 वाजता उठली के लागो। उठली। गडबड गडबड लोक याच्या दामणीतून गोबर आणली। हा। जागा मागा लिपली, केला मला आज खेतात जायची गडबड झाली। वा, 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 तार याडी बोली। मार याडी मस्त बोली पर। हा, मस्त मराठी बोली तार याडी। म केला बाई। बाई। लोकाच्या याच्या त्याच्या दामणीतून गोबर आणली कशेन केरची? हा, म केला गोबर, शेण कनी? शेण कनी केला गो। जना मार याडी की। तार याडी केला। शेण कशेन कु केला गो म? तू काही एंडमेंड कीची काय बाई? एकलोच मास्तर आयोच। एकलोच मास्तर आता हुबोच, मग शेण कशेन कु? आणि मन कीची केला गो शेण। शेण क। जर शेण कशेन कु केला गो? हाव नी। मग एकलेच मास्तरेन क्यू। हा, एकलेच मास्तरेन क्यू। मास्तर आजी केला गो प्रदीप भाऊ। हा, केला गो। बाई कसंही करा। हा। बरं उद्या मुलीला शाळेत पाठवा। पाठवा। हाव नी। जना मार याडी केला। हा। काय सांगायचं मास्तर दादा तुला? काय सांगायचं केला गो? मीच परभाती 4 वाजता उठली। हा। गडबड गडबड आटो माटो रांधली, केला बदी चार बाटी नाखली। नाखली। मलाच खेतात जायची गडबड। हाव नी। झाली। जना तार कळाशी कान उचवी दे ओढी। हाव नी। मार याडी हानू बोलरीच काय? काय केरीस? हाई आटो माटो रांधली करन केरीच काय केला हो? हाव नी। हा, जना तू आई वत। म वर आई। हा। म केला बाई। बाई, हानू काय केरीची? आटो माटो कशेन केरीची म केला? हा, बेसन क केला गो ना? म केला बेसन क्यू? हाव नी। तर मार याडी कच? तार याडी बोली। बेसन कशेन क्यू केला? हा, बेसन कशेन कु केला गो, 80,000 पगारे वाळो मास्तर। हुबो रोज। हा, हुबरन बोलरोच बेटा। आणि मन कीची केला गो बेसन। हा, मग कशेन बेसन कु केला, मग हुबरनच किंवा। मग हुबरनच केवा। हाव नी। कोनी काही? वा, वा, वा। कारण हानू याडी बापेर शिक्षण चावच रे। वा, वा, वा। शिक्षणेर गरज छ। हाव नी। काही? काही? एका गुरु केला गो एक वातेर माई। हा। शिकच शिकावच। शिको राज घडावच। शिको राज घडावच। शिकच एर साजा पोळी। हा। ओर सोबत आवच गेर कचोळी। मांगेर गरज छे रे। हा, छेनी, छेनी। तू गुरुकुलेर माई राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न शिके। हा। ये शाळार माई आपण छिचापर शिकावा रे। हाव नी। नजर आबेर छिचापर शाळा शिकेन जावन याडीन काही नाळग। हा, काही आळगेनी। नवे जात प्रतिभा। हाव नी। अनाड़ी मत बाई, घर बार जाए बाई। वा, वा। ज्ञानेरो धड़ाया बाती कले सब। वा, वा। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। ज्ञानेरो धड़ाया बाती कले सब। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। ज्ञानेरो धड़ाया बाती कले सब। ए अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। ज्ञानेरो धड़ाया बाती कले सब। ए अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। वा, वा। ओ, अडाणी मत बाई, घर तारो जाहे बाई। ज्ञानेरो धडा आप शिकलेस। हाव नी। ज्ञान शिकेर गरज छ रे। वा, वा। कारण तू तो शिकल जरा 1, 2, 12। तारा शिकिया तो रावजी छोरी मीरा। वा, वा। आळसेरे माई दर मत घाले से। वा, वा। ओ, तू तो शिकल जरा 1, 2, 12। तार शिक्यो छोरा वजी छोरी मीरा। वा, वा, वा। आळसेर माई मत दन घालिया। आळसेन बाजून मेल। मेल द, मेल द। आणि समाजेरो विचार कर। हा। बाल बच्चार भविष्य बढायरो विचार कर। वा, वा, वा। कारण परभाती उठा झाडा झुडा झाटा। हा। राम नाम रट वती पाप कट। वा, वा। लक्ष्मी आनंदारी घर वसते। वा, वा। असं म जाहीर करू छु आणि अतरा बोलून कार्यान विराम दूं। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।